भद्रकରୁ ଆଖଣ୍ଡଳମଣି मुख्य रास्तार अन्नपाଳ बजार ठारे बीजेपी पक्षर बुधवार दिन रास्ता अवरोध करा जायथिला। अन्नपाଳ बजार ठारू राजुआली बिंधा आरडी रास्ता दीर्घदिन अति शोचनीय अवस्था पड़ी रही। दीर्घदिन हेब एही रास्तार मरामती किंबा निर्माण पई स्थानीय अंचलवासी दाबी करुथिले। बारंबार जिला प्रशासन ठारू आरंभ करी विभागीय अधिकारी को जणाइथिले मध्य जिला प्रशासन शुणु नथिबा बीजेपी अभियोग करिछि। सेपटे एही रास्तारे बारंबार दुर्घटना जोगु स्थानीय लोक हैरानर सम्मुखीन हेउथबा बीजेपी कहिछि। रास्ता मरामती और निर्माण दाबी रे बीजेपी पक्षरु एही रास्ता अवरोध करा जायथिला। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। आज आम रास्तार जिलापाल आसवे आमको लिखित प्रतिश्रुति देवे आम रास्ता ओढ़ कारण केते प्रकार भारतीय जनता पार्टी तार जवाब मांगी प्रतिश्रुति दे राज्य मुखिया तो नुचुची 5 तारीख पाखु आसवे तमें कौन कर सब्सक्राइब करंतु संकेत टीवी यूट्यूब चैनल को एवं बेल आइकन को दबांतु ताजा न्यूज सबुठारु आगे देखिबा पई।